जम्मो संगवारी मन ला जय सेवा जोहार, अउ आप मन के स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल खाटी रितिका ध्रुव मा। संगवारी हो, आज मैं बरी बनावत जावत हौं। आज बरी बनाहूँ, अउ बरी तो आने आने प्रकार के होथे। पोंगा बरी हे, रखिया बरी हे, अउ हे, अउ का के आने आने अउ बरी रथे गा, पपीता बरी हावे। त गांव के बारी बखरी में सबसे ज्यादा आजकाल तो जाड़ के मौसम हे, अउ जाड़ के मौसम में बारी बखरी में सबसे ज्यादा बोए जाने वाला साग सब्जी हे, फूल गोभी हे, मुरई हे, नवलगोल हे, ये मन ला सबसे ज्यादा बोए जाथे, अउ सेमी हावे। त ए साग सब्जी में मुरई के तो बरी बनाथे, अउ एक ठन अउ साग के बरी घलोक बनाथे, अउ ओ हरे नवलगोल के बरी। त आज हमन नवलगोल के बरी बनात हन संगवारी हो। अउ ये बरी ला कइसे बनाए जाथे, अउ ए फेंटे के बेर काय काय करे जाथे, फेंटे के पहिली एमे काय काय चीज ला डारे जाथे, ओकर बारे में आप मन ला मैं बताहूँ संगवारी हो। त चलो संगवारी, मैं पीछू डाहन के कैमरा से देखावत आप मन ला। त ये दे संगवारी हो, मैं ह रात कुन पूरा एला कोर के रख दे रहे हाबो। ए नवलगोल हरे, कपड़ा के अंदर में वो सादा सादा दिखत हे, नवलगोल हरे। त एकर पानी पिझरही अइसे कहिके ए गरू वाला चीज ला लदक दे हाबो, अउ वो घन हरे, घन ला मैं लदक दे हूँ, ताकि एकर सब्बो पानी निथर जाए। अब ए डहान ये दे ये सामान मन ला राखे हूँ। ए हरे उरिद दाल, उरिद दाल ला घलोक पीस दे हूँ, अउ एमे मसाला मन हावे। आप मन ला बता दो संगवारी हो, कदे कदे मसाला डाले के रथे एमे, तेला बता दो संगवारी हो। ओ हरियर हरियर दिखत हे, ते मेथी हरे। एहा मेथी हरे, अउ एहा गरम मसाला हरे, अउ ए मसाला हरे, एमे डाले हवन, गोंदली डाले हवन, आदा डाले हन, आदा यानी कि अदरक ला डाले हवन, अउ लहसुन डाले हवन। ए सबो के मसाला हरे, सबो ल पीस दे हवन। तहन ए सबो चीज ला, अउ एदे कर हावे तेला, एदे, ए नवलगोल ला पूरा हमन हा कोर के राखी हवन, एला अउ एला, ए सबो ला मिंझारबो, सबो ल मिंझार देबो अउ बने अच्छा से एला फेंट देबो। त चला संगवारी हो, एला निकालथन, ए घन ला, ए घन ला निकाल देथन ऐसे। ए दे संगवारी हो, अउ ओकर बाद एला निकालत हो कपड़ा ला। कपड़ा निकाल देथन पूरा। ए दे गुरमुटा हे ऐसे। ए दे संगवारी हो, पूरा कपड़ा ले निकाल दे हाबो। अउ ओकर बाद ए दे पानी बने निथर गे हाबे, ए दे सुखा सुखा असन लागे हे, बने निथर गे हाबे। अब एला एमे डालबो संगवारी हो, एमे डालथन। त चलो संगवारी हो, डालथन एला। मैं पूरा एमे डाल के आप मन ला देखाहूँ संगवारी हो, एमे डालत हूँ। ए दे संगवारी हो, एला एमे डाल दे हावन, नवलगोल ला कोर के राखे हावन। त अब ए सबो ला अच्छा फेंटबो, अउ इतना फेंटना हाबे कि अगर ए बरी ला एकदम नानचुन थोड़किन डालबो ए पानी में, पानी में डालबो ना, तहन जो फेंटे हावन ते ह उफल जही। त एकर मतलब ए हे कि बने फेंटा गे हे अइसे कहिके। त अभी ए सबो ला फेंटहूँ संगवारी, में ह पूरा फेंट के फिर आप मन ला देखाहूँ कि एमे डालबो त एहा उफल जही, त बने फेंटा हे, अउ नी उफलही, ओमे अंदर में जाके मार जही, बुड़ जही, त बने नई फेंटा हेबे, अउ उफल जही त एहा बने फेंटा हेबे। त चलो संगवारी हो, फेंट देथों। फेंट के, फेंटे के बाद मैं आप मन ला, संगवारी हो, मैं आप मन ला पूरा फेंट के बता हूँ। एदे पूरा फेंटना हेबे, एदे संगवारी हो, पूरा फेंटना हेबे, अच्छा से फेंटना हे। अउ नवलगोल ला हमन ह रात कुन कोर दे रहे हन, अउ कोर के ओला कपड़ा में डाल के ओमे जो गरू वाला चीज ला लदक दे रहे हवन, ताकि ओकर पानी ह चिक्कन निथर जाए, अइसे कहिके। त रात भर ओला हमन लदक के राखे रहे हवन। ओकर पानी चिक्कन निथर के सुखा गे हावे। अब बने एला अच्छा से अइसे फेंटना हे। ताने पिट्ठी ला पानी में बोर के देखबो, नानचुन एक कन डालबो पानी में, पिठी ला उफल जही ना, त ये बने फेंटा गे हे, अउ नी उफलही, नीचे में माढ़ जही, पानी के अंदर में माढ़ जही, त एकर मतलब ये हे कि पिठी ह बने फेंटाए नहीं हे, अइसे कहिके। ठीक है संगवारी हो, ये दे, बने फेंट देथन, ये दे। ऐसे बने फेंट देथन संगवारी हो। बड़ जाड़ लगत हे, जाड़ लगत हे, स्वेटर ला पहिने हवों। बने ला ऐसे फेंट देथन। ऐसे। बने ला अच्छा से फेंटा। चला संगवारी हो, अब बने फेंटा हे, धुन नी फेंटा हे, तेला अब हमन देखथन, कैसे देखबो। पहली ये पिठी ला, एक कनिक ये पिठी ला धर लेथन, पिठी ला एक कनिक धर लेथन, अउ ये पानी में डार के देखथन, उफल जही तब बने फेंटा हे, अउ नी उफले, अंदर में माढ़ जही, भीतरी कोती माढ़ जही, त एकर मतलब ये हे कि ये ह बने नी फेंटा हे। चलो संगवारी हो, देखथन। ये दे संगवारी हो, उफल गे ना, ये दे, ये दे उफल गे, ये दे उफल गे, यानी कि ये पिठी ह अच्छा से बने फेंटा गे हे। अब बरी बनाए बर हमन जाबो संगवारी हो। ये दे, एक घाव डार के दिखा देथन संगवारी हो। ये दे, एक कनी धर लेथों पिठी ला, एमे ले पानी में डार देथन। ये दे संगवारी, उफल गे ना, त एकर मतलब पिठी ह बने अच्छा से सबो मता गे हावे, सबो मिला गे हे, पिठी बने बन गे हावे। अब जाबो हमन ह बरी बनाए बर। त बरी बनाए बर जाबो, तेकर दूसरइया भाग में आप मन ला लाहूँ संगवारी हो, काबर कि एमे देखाहूँ तो वीडियो एकदम लंबा बन जाही। त आप मन ला कइसे लागिस हे ए वीडियो?